नेपा ताथेही चित्रमय नखचख वो छात्राय देख थै नेपाया आदिवासी नेवा समुदाय देश प्रत्येक महिना अथवा वाले हनावया जंगु थी नखचखया स्क कथा महत्व खनिदो थासा थजागु नखचखया ऐतिहासिक सामाजिक धार्मिक वो वैज्ञानिक मान्यता नदु आध्यात्मिक वो भौतिक समुत्थान्य सद्भावना सम्पन्न एकता दुगु थुगु जातीय सृजना कथा देशे मूर्त व अमूर्त सम्पदा स्थापित ज्याजंगुदु जजलपा नेपाल चैनल नेवया ज्याझ नेवा मसेका स्वयाजना दिपी सकल सकुमी भाजु मेज पिन्त दुनुगला निसे लस्कु सेनाजना जी अनुषा नेवा स्वयं नेपाया छगु सम्पदा ख अथेहे थजागु सम्पदा लिंकाते या नीति न्याब्ले हे तत्पर छिनेवाते प्रत्येक महिना वैगु पुनिया दिखुनु थी नखचख हनावया चंगु खनेदो गथेकी गुलाबले घुमपुनी यला हनिगु यया पुनी कछला हनिगु काटी पुनी थुकी मध्ये न छगु ख नेवा संस्कृति व संस्कार नपस्वा पुदुगु मंसिर शुक्ल पक्ष पूर्णिमा अथिथैगु थिलाथो पुनी खुनु हनिगु यमरी पुनी यमरी या त पंचतत्वया प्रतीक कथन कया त गुदु थतेहे थौया जाजो साजिमिसा छिन्निलाया छिन्निगु पुनी मध्ये हेमन्त ऋतु इले हनिगु नेवातेगु मौलिक पन्दुगु थुगु नख यमरी पुनी बुजा नप स्वापुदुगु जुया थुकिया त थान्ने पूर्णिमा न थागुया थै विषयले छगु रिपोर्ट नेफेटेनागुदु स्यादिसा सुनिगा अतिथैगु येयला व खप थ्वे सुनिगया बासिन्दा जिनेवाते थथगु पहया कला संस्कृति व परम्परा दु जिस प्रत्येक महिना वा वाले थी विशेषता भेब्युगु नखचख हनावया चनगुदु नेवा नखचख व तजिलजिया कारण हलिमे नाजाका चोपी नेवातेस थी मासे वइगु पुनि खुनु थी नखचख हनावया चंगु खनेदु गतेकी गुंगलाबले गुनपुनी यला हनेगु यहाँ पुनी काटी पुनी आदि अथिए छिन्निलाया छिन्निगु पुनी मध्ये मंसिर शुक्ल पक्ष पूर्णिमा अथिदैगु थिलाठो पुनी कुनु अतिकहे नैपुर्से चोंक हनेगु नखख यमरी पुनी ठोचगु बिस्को विशेषता जागु नखख नेवा संस्कृति व संस्कार नाप स्वापुदुगु यमरी पुनीले देखिगु यमरिया मौलिक विशेषता खनेदु हेमन्त ऋतु या इले नेपाल सम्मत कथ थिला पुनि खुनु हनेगु नखख ठुगु नख ठुकिया त धन्य पूर्णिमा न त्यागुया नेवा समुदाय पाखे हनावया चंगु ठुगु नखया ती खुनु योमरी देगा नेगु चलन्दु थ्वे दी खुनु सुनिगया जापु समुदाय पाखे जापु दिवस न हनेगु या मंसिर शुक्ल पुनि खुनु हनेगु ठुगु नख नेवाते सामाजिक धार्मिक व सांस्कृतिक रूप महत्व जागु भिंगु उल्लासमय जाखे छेलावया चंगु शुभ लक्षण या ची कथ नेवाते स कयावया चंगु दु जाकी चु नया हो चिना उके दुनी चाकु हामो नैक्या सुकमेल आदि लकछना देगा टगु बौद्ध स्तूप थे बालोगु छगु विशेष प्रकारया मरिहे यमरी ख सक्सिया यगु मरिजुया ठुकिया त यमरी धागु ख धैगु थापु नदु चिकुला चिगु मया त तागत बिगु यमरिया गुण कथ चाकु मे ऊर्जा बिगु खसा हामुल वासफयै धैगु न कथन्दु थते बौद्ध स्तूप मालुगुले यमरी नेगु धैगु बौद्ध ज्ञान प्राप्त यागु कथन त्यागुया यमरी थथगु सवा व इच्छा कथ मा मु
खुवा व चुला दुन्तेयान देखेको चलन्दु अठे द्याय त छागु कोठ व यमरी लुइबले बिस्ख तम जागु न्याग आख्यो तया पातिना देखेको न चलन्दु न्याग आख्यो या त पञ्चतत्व या प्रतीक कथन क्यागु या थते गुठी न्यागिबले द्य पिनिगु ख जात्र याइबले नखबले अजा अजी पिनिगु जंकु याइबले सिफ लुइबले नुगु छे पलिचिबले द्य छे या बुसद याइबले धौबजी नकिबले किजफजा यावनिबले व इहिपा जुया नक्ले नापा नलिकु छोइबले यमरी मडे कहे मगा थते यमरी नसजक मकु मस्ते तिसा न ख मजते त नापागु निद बुंदी याइबले यमरीमा कोखाका खेसक बिमागु चलन्दु अथे गुलिसिया मस्त पेद खुद च्याद झिद व छिन्निद टकन बुंदी याइबले यमरीमा कोखाकी मागु न खनेदु थुली जक मकु मस्त निद दैबले मचाया पाजु पिन्था सच्ची व च्याग व थथिति पिण्डन मस्तेगु नाम यमरी इनिमागु नेवातेगु फुलागु संस्कृति ख थरे मस्तेगु नाम यमरी बिलदासा मजते दश फुलाउनी देगुन जनविश्वास तु यमरी पुनि बुज्यालिसे स्वाफुडुगु नखख जाकी चुन यमरी जकमकु मेमेगु न थिथि मरी देका नेगु यै गटिकी चटामरी लोचमरी शेल अनरसमरी आदि थ्वे देखुनु देखेगु यमरी नेवा समाजे जाकी वा सुरक्षित एना तैगु था अथिदैगु वाकुठी अठे ढुकुटी पेनुटक मरिस्वाना द्यपुजैना तैगु जुया ठुकिया त धन्नी पूर्णिमा न धागु यै चिन्निगु पुनि मध्ये दक्ले सूर्य या ज थिगु पुनि यमरी पुनि अथिदैगु थिला पुनि ख ठुकुनु निसे हे नि ताहक व चाची हाक जुया उनि तैगु मान्यता न दु रासा ज्याफुनी निसे चा ताहक जुया नि ची हाक जुया उनि तैगु न जनविश्वास तु यमरिया चोका गुली ताहक जुल निन उलिहे ताहक जुया उनि तैगु मान्यता दु अठे यमरी पार्टीबले सिनमु ज्वाला न्याक चन्द्रमाथे चोका लुइका पार्टीगु यै ठुकुनु नेवाते गुलिसिया गुठी हनेगु यै चिनिवा समाजे ठुकुनु यमरी नाप नाप धन सम्पत्ति वृद्धि यैपि द्य गठिकी गने द्य कुबेर लक्ष्मी सुकुण्डा समय खोला जपमा हासा कुली व टुफी जुना टपी मनोटन देकी मागु खनेदु नाप नाप थिथि झंग पंची जनावर्तन देकीगु चलन्दु थजोगु कलात्मक वस्तु देका वाया पकारी स्वनादैगु ख थते स्वनादैगु यमरी वाकु कोकागु तका पूजायाना पेनुलिपा यमरी कोकया प्रसादया रूपे सकसित नकेगु यै ठुकुने बहनी ट्वापट्टी मस्त पूजा मुना मिहाला छेछे वना यमरी फौनेगु चलन्दु चिसा सोयासना दिगु ख छिन्निलाया छिन्निगु पुनि मध्ये हेमन्त ऋतुया इले हनिगु नेवातेगु मौलिक पन्दुगु थुगु नख यमरी पुनिया विषयले छगु रिपोर्ट आधासा ज्याजुले दिपाया युजितेंगुदु दिपालिपा हक्न थय विषय न्यदनिगु रिपोर्ट जनाबेगु हेजी उकि आयत पल्ख दिपा पाछित हाक्न छक ज्याचुले रस्कु सेना जना छिसा सोयासना दिगु ख ज्याछो नेवा मसिका जिमिस थौयागु ज्याचुले गुजाना प सपुदुगु नेवातेगु मौलिक पन्दुगु नख यमरी पुनिया विषयले छगो रिपोर्ट नेगाजनागु ख आधासा सोयादिस थ्वे विषय ल्याउँदनिगु रिपोर्ट
यमरी फवै पिन्त यमरी बिहा छेगु न चलन्दु देदस नेवा समाजे हनावया चोगु यमरी फुनिया पिसले छगु किम्म दन्दिन स्वाना चोगु खनेदु यमरी याबाख बुंग दियो नापन स्वा झिगु दे छगु कृषि प्रधान देख छगु इले थन ताई तक वा मवया हाहाकार जुल थते जुगुली ये दे या बन्धुदत्त ब्रजाचार्य यलया ललित ज्यापु व खपया नरेन्द्र देव जुजु नाप सहल याना बुंगदियो या त नेपाल देशे बिजागल अनलिपा वावया बालिनाली बालाना सक्ष्या बुई अन्नसया सहकाल वल थति बुंगदियो कृपा सगु अन्नया यमरी देका दक्ले नापा बुंगदियो कर्नामे या त छागु ख तैगु तापुन दु अठेजुया थौटकन ठुकुनु जी नेवाते स बुंगदियो या त यमरी देका छागु चलन याकावया जुमु खनेदु अठे ठोया यमरिया बिसले मेगु छौन किम्बदन्ती थटेदु उगु इले पाञ्चाल देश अथे दैगु थौकनेया पनौती नगरे सुचन्द्र नायाम व सुशीला नायाम निम्तिपु दुगु जुयाचुन इपि निम्तिपु अतिकह बुद्धिमानी व दुखी गरिब प्रति दया करुणा माया तैपि जुयाचुन छनु महाजन बिहाउना चोंगु इले पि ताथे गरिब प्रति करुणा तैपि खकी मकुटका सिकेगु नीति श्वेत कुबेर छम गरिब या भेष धारण्याना इमिगु छे भिक्षा फनिगु नीति वंगु जुयाचुन थहे गरिब रुपी कुबेर या त सुशीला छे तया तस्क हन बनायाना सागु भिगु नके टुंके या त सुशीला या थजगु गुण खना कुबेर तस्क लेतया थगु ताथेगु रूप केन कुबेर सुशीला या त ज्ञान गुण व यमरी पुनि या पूजा विधि या खनेगा थम जुनावगु तसी छग बिया अन्तर्ध्यान जुल कुबेर धागु बचाउ कथ निम्ति पूजना चाकुती हामतया यमरिया गणेद्य लक्ष्मीद्य कुबेर व मेमेगु भलजुलो देका कुबेर बिया थकुगु तसिन भकारितया पेनु तक सोनातल पेनु दुकुनु वाकु कुगाबले तसी लुजुयाचन थुले निसे हे थिला पुनि कुनु हाक्न कुबेर बिजाइला धका मनोतुना यमरी देका विधिपूर्वक पूजायना सुनातगु खंगेफै अठे मेगु किम्बदन्ती कथ परापूर्व काले नेपामी त बुपाला दासा माया त पागु बराबर जुई अले धरती तोता वने माली दाइगुली ज्ञाना बुझा मयागु जुयाचुन तर बलभद्र नायम छम ल्यामम व्यक्ति ग्याचिकु मधासे थगु लगन व परिश्रम बुपाला अन्नसेका केन बलभद्र अन्नसेकु गुथा येलो देया थसिख ख तका तया तगु दु वयागु मेहनत व लगन या त लुमंकी कथ जुजु बुंगदया बहाया पूर्व सोया चोगु द्वाखा नाप बलभद्र या मूर्ति स्थापना याना दे दस यमरी पुनि खुनु दुगु जाकी चो या यमरी देका पूजा यागु चलन यागु ख तैगु किम्बदन दिदु थुकी यानिति गुथिन सोना थुकु गुदु दासा थौ तकन थसी खेले बलभद्र या मूर्ति या त यमरी लुइगु चलन दु थय कारण थुगु नख या त बुझ्या नाप स्वापु डुगु नखन दागुया निवात तथे हे दान धर्म या लपि चोन्यापि ख निवाते थिथि इले थिथि वस्तु त दान या मागुला जुहे जुल थते यमरी पुनि या दिखुनु यमरी नाप नाप वा जाकी देवा व मेमेगु न अपलह वस्तु त दान याइगु खनेदु थते दान बिगु व कागु या त त्यछि त्यो धागुयै थिथि ट्वाले त्योछि त्यो कावनेगु नीति न्यवहे सुचबिया वनेगु चलन नदु थते वनेगु थैगुए समाजया हित्या नीति हे ख थते त्योछि त्यो कावनेगु इले थिथि थासे थिथि कथ मे हाला प्याखौ लिया वनेगु यै थुगुदि या त किरात समुदाय पाखे उधौली पर्व या रूपेन हनावया चुगु खनेदु नेवाते संजको देका नेगु यमरी देखेगु न थगु हे पहदु नापा नापा तौली वाया जाकिचु या यमरी देखेगु खसा थौकने ताइचिन जाकिचु न यमरी देखेगु याना हल यमरिया न थिथि आकार दै दुकिया त मायो बायो दका तया दगुदु थते मायो बायो धागु आगम परम्परा कथ सृष्टि या आदि पुरुष व आदि शक्ति मा व अवुया प्रतीक ख दैगु ताबुदु यमरी देखिबले लोचमरी न देखे मागु खनेदु
योचमरी द्यपुजा यागु नीति छलेगु यै यमरी या त पञ्चतत्व या रूपे कया त गुदु अग्नि जल वायु आकाश व पृथ्वी या त पञ्चतत्व ताइगु ख यमरी दुने पृथ्वी या रूपे जाकिचु अग्नि या रूपे चाकु जल या रूपे ल आकाश या रूपे खाली दुगु था व वायु या रूपे हामो या त कया त गुदु आयुर्वेदिक मान्यता कथन यकुहे पौष्टिक तत्व जागु नसा जोगुली यमरी नेगु चलन जी पुर्खतेस सुना थकुगु ख धाइ निवातेगु थगु हे मौलिक पन्दुगु यमरी मेमेगु जाति तेन अतिक यगु मरी ख झट्ट स्वेबले संखथे बालुगु व ठुकिया सवा मरिया खेले गनहे जो लागु खने मरु हाया बुकीगु यमरिया मेगु छुहे नाम मरु सक्सिया यगु मरी जुया ठुकिया त यमरी त्यातोगु ख सक्सिया छे याउ कहे देका ने फैगु ठो यमरी छता थोया थगु हे दि कथ कोजिना चोगु दिने मस्त ल्यामपि सकले मुना छेकापट्टिक इनाफे याना फोनी यमरी फनेगु छगु ब्यागल कथया विधि ख जलाखला व थथितिया छक्वे लुखा चुना लयबद्ध सले हालिगु मे अतिक हे मार्मिक जु निवा भाव व निवापन बोलगु ठुगु मे हरेक व्यवहार कथ नाले बहजु तथे थव थवे मैत्री भाव तया हनिगु ठुगु नखबले थनया लकस अतिक हे झझताइगु ख तथे थोछगु सामाजिक एकताया प्रतीक ख निवा समाजया मसिका मध्ये ठुगु चलन छगु लेवे बहजुगु संस्कृति ख जीवन हनेगु नीति संस्कृति छगु अभिन्न अंग ख निवा छगु आध्यात्मिक व भौतिक समुत्थान सद्भावना सम्पन्न एकता दुगु जाति ख जातित्वया मसिका संस्कार व संस्कृति यै बुझेना प पाटुगु स्वापुदया नेवा एकता दुगु मरि हे यमरी ख यमरी या त नसया रुपे जक मखुकी नेवा जाति नेपाली संस्कृति व राष्ट्रिय हे सम्पदाको त गौरव तेमागु खनेरु नेवा स्वयं नेपाया छगु सम्पदा ख थुगु जातीय सृजना देशे मूर्त अमूर्त सम्पदा सम्पत्ति या मसिका जुया चोगुदु अथे जुया ठुली मुवगु कला संस्कृति व सम्पदा लिपांगु पुस्तया त ललहाया नीति न लेंका तेमागु जरुरी खनेदु छिसा सोयादिल बुजाना पसापुदुगु निवातेगु मौलिक पन्दुगु नख यमरी पुनिया विषयले छगु विशेष रिपोर्ट ठुकु जाज नेवा मसिका छित बठेताल अथेहे ठुकु जाज छिकपिन्स प्रत्येक बुधबार बहनिसा गुताइले अले रिपिट टेलिकास्ट शुक्रबार निनेश निताइले वो हकन प्रसारण सोमबार सदेश चिताइले नेपाल च्यानल मार्फत सयादी भई वही कथा ठुकु जाज छिकपिन्स नेपाल च्यानल युट्युब न सयादी भई छुन कथया छत सुझाव्य नीति सापु त्याजी त इनाप्यासे जाजो पाखे जे अनुसाना भाया बनेगु उज फनाचना नेपाल च्यानल निरन्तर प्रयास नदिस शुभ